जिहाद कलिमतु हक्किन इंद सुल्तानिन जाहिर। मदीने वाले मीर फरमायो त अफजल जिहाद है जालिम जिहाद हक चवण, इहो अफजल जिहाद। असां नहीं चुप करे बीठा आहियूं। अब अब पोएं जुमे ते दस्यो त इस्लाम कुरान और सुन्नत जो कानून आहे त न्याणी जवान थे परणायो, जिना न थी। 18 साल किथां जो कानून आहे? कुरान और सुन्नत के खिलाफ बगावत जा कानून पे पास थियन। IMF ऐं यहूद हनूद के राजी करण लाइ कानून पास पिया थियन। वो अगे भी ऐलान कयो त असां निकाह पढ़ंदासीं, भली अल्लाह इंसान खागी के पढ़ाए। इन्हनि जे कानून रजिस्टर जी का बि हैसियत कान्हे का। जेसि ताईं जान आहे इन इस्लाम लाइ रहंदी, ऐं जेकर इन दीन हक़ लाइ कुर्बान थी त घोरी जान जतन। जेकर अवाम उथी पे ज़ालिम के ताकत ॾींदड़ असां ग़रीब आहियूं, ज़ालिम जे आॾो उथी पवनि त ज़ालिम करप्ट बीह न सघंदो। जिंदगी मौत IMF जा शराइत भी गरीब माण्हू ते, टैक्स भी गरीब माण्हू ते, बिजली जे बिलन जो वज़न भी गरीब माण्हू ते, बिजली भी गरीब लाइ कान्हे का, गैस भी गरीब लाइ कान्हे का। अब सदर जी 5,000 यूनिट फ्री, आर्मी चीफ जी बिजली फ्री, चीफ जस्टिस जी बिजली फ्री, गैस फ्री, पेट्रोल अनलिमिटेड। अची तव्हांखे उन्हनि खे कहिड़ी ख़बर त बिजली महांगी थी आहे, गैस महांगो थियो आहे, पेट्रोल महांगो थियो आहे, आहे कहिड़ी ख़बर? उन्हनि खे अनलिमिटेड फ्री आहे। गरीब गरीब मरंदो पियो वञे, इहो यहूदी नज़रियो आहे, इस्लामी नज़रियो न आहे।